स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। था आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी अभिनेता प्रवेश लाल यादव और काजल राघवानी के ओर से। आप सभी के बता दी कि प्रवेश लाल यादव और काजल राघवानी के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा बंसी बिरजू। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर कुछ दिन पहले ही सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल रहा और अब ई फिल्म के दूसरा फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई फिल्म के लीड रोल में आप सभी के प्रवेश लाल यादव, काजल राघवानी, चांदनी सिंह, सपना गिल और आदित्य ओझा नजर आई हैं। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बड़े रत्नाकर कुमार और ई फिल्म के डायरेक्ट कैले बड़े अजय एस झा। आप सभी के बता दी कि ए फिल्म के डबिंग के काम लॉकडाउन के वजह से रोक देहल गईल रहा और आप सब खातिर ए फिल्म के लेके बहुत बड़का खुशखबरी बा। आप सभी के बता दी कि ए फिल्म के डबिंग के काम फिर से शुरू कर देहल गईल बा और बहुत ही जल्द डबिंग के काम कंप्लीट करके ए फिल्म के एडिटिंग पूरा होते ही ए फिल्म के ट्रेलर के आप सभी के बीच में बहुत ही जल्द यूट्यूब पर रिलीज कईल जाई। तो आप लोग बताएं कि आप सभी के इस सेकेंड लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ए फिल्म के ट्रेलर के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और ई घंटी के बटन के दबा दी।